लेकिन कहा तारे बाबा के दरबार में चले के भैया हो कैसे? कि ना लागे है मनवा भोला जी घर बाया नहवा से ना मनवा ना मनवा लागे भोला जी घर बा दुआरवा से ना मनवा लागा है हरिया के थोड़ा सा मीठा मीठा में शिव के गुरु मान ले है ना, तो थोड़ा सा खड़ा हो, बस खड़ा होना है, खड़ा हो जाइए, खड़ा दीदी, खड़ा हो, खड़ा हो, आइए गुरु बहन आप आइए, खाले खड़ा होइए ना, आइए ना, हाँ आइए, सुनिए ना पहले खड़ा होइए ना दीदी, जब शिव के गुरु मान ले तो खड़ा हो जाओ, आइए खड़ा होइए ना आप, आइए ना। और कहना है ऐसे सामने आइए, आइए, जब शिव के गुरु माने हैं सच्चा दिल से दीदी तो ऐसे खड़ा होकर भगवान से कहना है, आ जाइए। और कहना है क्या कि ना मन महला के भोला जी कोठवाया डारिया से ना मन लागा है मनवा के भोला जी कोठवाया डारिया से ना मनवा लागा है मनवा के। और कहने बाबा के दरबार में शिष्या कह रही है, और तो सच्चा दिल से जब शिव के गुरु माने होंगे तो घरों में रहला पर और दरवाजों पर रहिएगा तो मन नहीं लग सकता है दीदी। कहता है, कहते हैं क्या इतना नहकारे भोला जी अगिया में जाल जाए दोसर मनवा धैली तोर चा अरनी आगे मारे दोसर मनवा धैली चा अरनी आगे मारे दोसर मनवा धैली चा अरनी आगे मारे। क्या बात है? कहता रे शिष्या बहन दूसर की शिष्य से तो समझाती है, कहती है क्या, एक मान हकारे भोलजी अगिया में जाल जाई दोसर मनवा कैली तोर चारण आगे जब बाबा के दरबार में जाके कहती है और रोती है, भैया एक माना करे अगिया में जाल जाई दोसर मनवा कैली तोर चारण आगे और कहता रे बाबा भोलेनाथ कहते हैं और समझाते हैं शिष्य के, कहे लागी आहे अगिया में जाल जाए काहे लागी तोरा पूजा कहे लागी आहे शिष्या अगिया में जाल जाए लाग जाए तो फूलावा में डगवा के मारे लाग जाए तो फूलावा में डगवा के मारे लाग जाए तो फूलावा में डगवा के और कहना है कहे छथिन का जहाँ जहाँ हो शिष्या शिव के चरणावा ओ है गए है तुहा जन आगे जन आगे गए है तुहा जन आगे। शिव के से ओ है ओ है गए हैं तुभा अजनिया के मारे से ओ है गया तुभा से ओ है गए हैं तुभा अजनिया के मारे से कांचन रानी गावा पैधा सजनिया के मारे। आई से शिवा गुरु दाया पारा सैगुन गे माए से शिवा गुरु दाया पारा सैगुन गे माए से शिवा गुरु दाया पारा सैगुन गे माए से शिवा गुरु के गे। बोलिए शंकर भगवान।